दंतेवाड़ा म भारतीय जनता पार्टी के आदिवासी नेता सुभाव कश्यप ह किहिन कि पार्टी ह घोषणा पत्र के जम्मो वादा ला सरकार बनते भार तत्काल पूरा कर दे जाही। दंतेवाड़ा म भाजपा के पूर्व विधायक डॉक्टर सुभाव कश्यप ह पत्रकार वार्ता म किहिन कि पाछू दिन म केंद्रीय गृह मंत्री ह भाजपा के घोषणा पत्र जारी करे के दौरान जौन-जौन गारंटी प्रधानमंत्री मोदी के डहार ले दे हे, वो जम्मो घोषणा ला इहां भाजपा सरकार बने के तुरंत बाद जल्द से जल्द पूरा करे जाही। पत्रकार वार्ता में सुभाव कश्यप ह किहिन कि भाजपा जौन भी घोषणा अपन पत्र में करे हे, ओला पूरा ईमानदारी के साथ में लागू करे जाही और निर्धारित समय सीमा के भीतर ओखर लाभ हितग्राही मन ला पहुंचाए जाही। संगे संग सरकार बने के बाद 25 दिसंबर के ही किसान मन ला पाछू 2 बछर के धान खरीदी के बकाया बोनस तत्काल नगद उनकर खाता में भेज दे जाही। 3100 रुपया समर्थन मूल्य सरकार ने किया और एक मुश्त उसका पेमेंट। हमारा जो महिलाओं का मान सम्मान बना रहे, नारी सशक्तिकरण की हम लोग बात करते हैं। आपने देखा अभी 33% आरक्षण, मोदी सरकार ने भी उसको पूरा किया है। सुभाव कश्यप के कहना रहिसे कि कांग्रेस के जौन घोषणा पत्र हे, ओमा खाली झूठ के सिवा कुछु नहीं हे। इही पाय के किसान न्याय योजना के नाम में चार किस्त में 400-400, 500-500 रुपए ही किसान मन ला दे जात हे। संगे संग प्रधानमंत्री आवास योजना में भी राज्य सरकार ह केंद्र से पैसा मिले के बाद भी हितग्राही मन ला उनकर मकान बनाए से वंचित रखिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।